तो पहले एक माता जी के भजन होला तो हम देवी भजन गुनगुना दिले वाली, लेकिन जौन हमने की यहाँ परंपरा और बहुत पुराने पचरा गावल जाला, हम बस 2 लाइन गुनगुनाई, ओकरा बाद शादी ब्याह के जौन गावल जाला वो सुनाए के बा। कि जवनी असिसिया मैया अरे सीता सुंदर के दिहनु हो कि रूहे असिसिया। हमनी के घर जब जाता हम लोग मंदिर में जाला अपन नैहर ससुराल सुहाग बाल बच्चा के रक्षा खातिर माता रानी से ही आशीर्वाद मांगेला आ कहेला लोग भैया थोड़ा सा साउंड बहुत अच्छा है आपका, थोड़ा सा संभाल के। कि जवनी असिसिया
से कहता और कौना भाव में जूतल बाड़ी पाझिटिया कोहरी नाचरिया जूतल बाड़ी पाझिटिया कोहरी नाचरिया आहे काहे अखिया खोल दई हमारो मायरिया आहे काहे अखिया खोल दई हमारो मायरिया आहे काहे अखिया खोल दई हमारो मायरिया और देखिए एगो बेटी माता रानी से कहा दिया माई होके बेटी मेरा निहाल खबरिया है माई होके बेटी मेरा निहाल खबरिया है माई होके बेटी मेरा निहाल खबरिया आहे खोली खोली आह भवानी बाजरा के बलिया आहे खोली खोली आह भवानी बाजरा के बलिया आहे खोली खोली आह भवानी बाजरा के बलिया आहे खोली खोली आह भवानी बाजरा के बलिया। बोलिए सच्चे दरबार की। तो चलिए हमने के यहाँ कोनो शादी ब्याह होला।